अरे पाँव परे के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया, महूँ पाँव परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। ये गीत हा जेकर आवाज म जम्मो छत्तीसगढ़िया मन के हृदय के अंतस म समाइस। जेन ह 9 बछर के उमर म मंच म गाए के शुरू करिस, वो छत्तीसगढ़ के अइसन महान हस्ती आय, जेन ला चिन्हे बर ओकर गीत के बोल काफी हे। तोर मन कइसे लागे राजा, परदेसी के मया, जोड़ी मोर बिछिया गंवा गे, जइसे अब्बड़ अकन गीत हा छत्तीसगढ़ के चहु मुड़ा म बछर बछर ले गूंजत रहिस। जय जोहार संगवारी हो, मैं स्वेच्छा साहू, आप जम्मो झन के स्वागत करत हौं छत्तीसगढ़ी हमर गोठ के भाग 7 म। अउ आज जेकर बारे म हमन गोठ करत हन, वो आय छत्तीसगढ़ के स्वर कोकिला पद्मश्री ममता चंद्राकर जी। पद्मश्री ममता चंद्राकर जी के जन्म 3 दिसंबर 1958 म छत्तीसगढ़ के दुर्ग जिला म होय रिहिस हे। ओकर बाबूजी के नाव रिहिस हे दाऊ महासिंह चंद्राकर अउ महतारी के नाव रिहिस हे गयाबाई चंद्राकर। ममता चंद्राकर एक नाव भर नोय, छत्तीसगढ़ी लोक परंपरा, संस्कार अउ कला के समर्पण आय। पद्मश्री ममता चंद्राकर जी के पहिली गुरु उखर बाबूजी दाऊ महासिंह चंद्राकर जी रिहिस हे, जेन ह गायन, वादन, नृत्य, नाट्य विधा में पारंगत रिहिस। हिंदी सिनेमा के संगीत के हिंदी भाषी राज्य में बिकट चलन रिहिस हे। अइसन बेरा म दाऊ जी छत्तीसगढ़ी लोकगीत ला जन-जन के तीर म पहुंचाए बर 1974 में एक ठन सांस्कृतिक संस्था के गठन करिस अउ वो सांस्कृतिक संस्था के नाव रिहिस हे सोनहा बिहान। डॉक्टर नरेंद्र देव वर्मा जी के लिखे छत्तीसगढ़ के वंदना गीत अरपा पैरी के धार ला पद्मश्री ममता चंद्राकर जी हा 14 मार्च 1974 के पहिली बार ग्राम ओटेबंद म मंचन करिन हे अउ सरलग अपन बाबूजी के संग सोनहा बिहान म मंच के माध्यम ले अपन आवाज के जादू जगह-जगह बगरावत रहिस। सन 1977 ले सन 1981 तक इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय खैरागढ़ म 5 बछर ले संगीत के शिक्षा लीन अउ पोस्ट ग्रेजुएशन के डिग्री पाइस। 18 जुलाई 1982 से प्रशासनिक अधिकारी के रूप में आकाशवाणी के रायपुर केंद्र म अपन सेवा देके 31 मई 2018 के अपन सेवा ला पूरा करिस। पद्मश्री ममता चंद्राकर जी के बिहाव 1986 म छत्तीसगढ़ी फिल्म के सुप्रसिद्ध निर्देशक, निर्माता अउ लेखक दाऊ प्रेम चंद्राकर जी संग होइस हे, जेन ह अपन जीवन ला लोक कला ला समर्पित करिस। सन 1987 म बेटी पूर्वी चंद्राकर के जन्म होइस हे, जेन ह अपन माता-पिता के विरासत ला आगू बढ़ावत हे। छत्तीसगढ़ म एक अइसे आवाज, जेहा जगह-जगह गूंजथे। छत्तीसगढ़ के लोक परंपरा में गीत के बिकट महत्व हे, अउ अइसे संस्कारित लोक कंठ हे स्वर कोकिला पद्मश्री ममता चंद्राकर जी के। कर्मा, ददरिया, जसगीत, बिहाव, सुआ गीत, पंथी गीत, गौरा गौरी गीत, एकर अलावा लोरी चंदा, गोपी चंदा, भरथरी गीत, चंदैनी के प्रस्तुति उखर टीम चिन्हारी के द्वारा किए जाथे। अभी वर्तमान म पद्मश्री ममता चंद्राकर जी के सांस्कृतिक संस्था के नाव हे चिन्हारी। अपन लोक कला के अतेक लंबा सफर म पद्मश्री ममता चंद्राकर जी ला बिकट पुरस्कार मिले हे अउ अब्बड़ अकन उपलब्धि हे। 1977 म आकाशवाणी लोक संगीत मान्य कलाकार, 1984 आकाशवाणी वार्षिक प्रतियोगिता, अखिल भारतीय स्तर पर मेरिट सर्टिफिकेट प्रदान। 2011 आकाशवाणी वार्षिक पुरस्कार। 2012 में दाऊ मंदराजी सम्मान ले भारत के तत्कालीन राष्ट्रपति के कर कमलों से अलंकृत करे गिस। 2012 मुख्य निर्वाचन पदाधिकारी। छत्तीसगढ़ शासन ह मतदाता जागरूकता बर स्टेट आइकॉन के रूप में मनोनीत करिस। 2013 लोक संगीत टिप टॉप ग्रेड प्रदान। 2013 पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय रायपुर ह छत्तीसगढ़ रत्न के उपाधि ले विभूषित करिस। 17 जनवरी 2014 के इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय खैरागढ़ ह मानद डीलिट के उपाधि ले सम्मानित करिस। भारत सरकार ह राष्ट्रपति भवन नई दिल्ली में नागरिक अलंकरण सम्मान पद्मश्री ले सम्मानित करे गिस। अउ अब जुलाई 2020 म जेन विश्वविद्यालय म शिक्षा प्राप्त करे रिहिस, उही विश्वविद्यालय इंदिरा संगीत विश्वविद्यालय खैरागढ़ के कुलपति बने। पद्मश्री ममता चंद्राकर जी के कुलपति बने ले प्रदेश भर म खुशी के माहौल हे। जब पद्मश्री ममता चंद्राकर जी अउ प्रेम चंद्राकर जी ह टाटा आए रिहिस, तब मैं ह 3 बछर के रेहेंव। मोला बिकट मया अउ आशीर्वाद दे रिहिस हे। संगवारी हो, ये रिहिस हे छत्तीसगढ़ के एक बहुत बड़े हस्ती के हमर डहार ले एक छोटे से परिचय। अउ संगवारी हो, आप मन हमन ला कमेंट बॉक्स म ये बतावव कि पद्मश्री ममता चंद्राकर जी के सांस्कृतिक संस्था के नाम का हे। हम भाग 8 लेके फेर आबो। आज बर अतकेच, हमला देवव विदा। जय जोहार।